जीवन झारी ओ जंगल प्राण रे बद्ध करी
मीठा मीठा बढ़िया नहीं बाब Thank you.
बाई बा घणी त मधार दिना खोज छे आ से जे बाई मधार खयो छ मई मा पूछ मई मा पूछ आला हो आला काटी दे बिजे तो छुआ खीरा की करी बने Ha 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 ha